सांभळ सांभळ गोर भिया, आची तारी। याडी, म हाटेन जारो, तार बोडीन मजुरी बाटी लेन मेल देस। बेटा, जल्दी जो, ई पाणी पावसेर न जल्दी डिगर्या, म भी बोडीन मेलू छू वावरे माई। हा, ठीक। हा, जो, जो, हा, जो। हा। हेलो याडी। हा, ई मार सब ठीक छ रे। हा, ई मार धणी तो असो बळद छ। ई मार सासू तो वर पर बळद छ। बेटा तीनो। काय फुफी? ठीक छ, पण ई मार सासू मन बळद छ। पत लागो सांगो। काय केरी ती फुफी? बेटा, थोडस वावरे मजूर छ, ओ बेचारे भुके छे, तो ओंदू सारू थोडस एक डब्बो पिब्बो झले जो नी, ओंदूर घरती ले जान ताई। बा फुफी, मान तो मार याडी बाप कने वावरे माईन मेले कोनी। पण आब म काई जायवाळ छी वावरे फावरे। म पहिलेच केते मार याडी बाप तमेन की भा म वावरे म जायवाळ छी करून। याडी बेटा, हनुती संसार कू चाले बेटा, भले से हम रईसे घरेर बोडी कोनी किदी, हमेन माहित रईसे घरेर बोडी छेन के हनु नखरा करच करन। पण बेटा, तोन तो वावरेम जाऊ लागे नी, कोतरा तो कहू लागे बो ना बेटा, हनुती कू चाले संसार। चाले। हा? गमत फुफी, मन काई आडरो कोनी वावरेम जा। ए फुफी, तार तू हावन काई करीस तू, तार छोरा आहे ना, दकाऊ जोर। सांभळ सांभळ गोर भिया, आची तारी दाटी, बिरेणा। ए, कू कराय अब, एकच एक बेटान काय बोडी मळीये मन, सोने सरीक तो छ पीळ जरत, पण काय नखराळी छ। काय गो याडी? याडी काय केन फायदो तो ना, मार बोडी गरीबे घरेर करन लाई म काम करेन चावच करन। हा। मारो बेटा केगो मन की बोडीन मेल देस याडी, वावरे माई बाटी देर सगर म वत्राच की चर चर मुंडो हलान चलगी बाई, काई केन फायदो बाई तो न, काई केन फायदो छे। घरेर अंधारो घरे माई, कतराक दन जपाडन रखडू म। नाकेम जीव आरो याडी मार, नाकेम। कू करू, समजरो कोनी याडी मन, समजरो कोनी।